एक कोई महाराज हता जको केरे घरे रसोई करता न, जणा आगले ने कहता, भाई हूँ एक दोंत घसाई री मोर लाई। एक दोंत घसी जे रोटी खावे जणा जको उरो किरायो लाई के। जजमान ले जावता जको रसोई करावता, एक दोंत घसाई री मोर देता। यूं करते करते महाराज गुडे 99 मोरां हुए भेळे। 99 मोरां हुए भेळे न महाराज जाण्यो के मोरां के किते हुए न गुणों पे बे के हूनी जगह लादे तो। कोई नाडी गती उर पहाड़ माथे महाराज आई बैठा, मोरां गुणन ढूका। तो ये तो कोई नेड़ो मनख बीजो दीहे कोनी, की ठा पड़सी। आ बैठा बैठा मोरां गुणे, होमो कोई ठग बैठो चोर जको। थोड़ो सेटी बैठो महाराज, जो महाराज मोरां गुणे जा, वही मन में गुणतो रह्यो। मोरां 99 हुए। हमें वो महाराज दीठो, मैं मोरां की राखो भाई, झोले में राखे तो चोर बीजो होमो धक्यो जणा झोलो हंभाळसी। चोले रे जेबों में राखे तो कोई झड़ती ली तो ये ठा पड़सी। तो यूं करो के और माथे मुगट तो जट बदड़े ते मुगट हगड़ो माथे में तो मोटो जको। आप देखो मोरां लुकाड़ा माथे मुगट में। तो कोई चोर बीजो ठग धक्यो तो तपड़ ताड़ी बने हंभाळिया तो माथो अधिक हंभाळे कोन। यूं ठा कोन होमो बैठो दिए देखे पड़्यो। हमें आप गोथली रे में घाते मोरां, माथे मुगट रे में बोंध, मुगट हगड़ खोसे न बोंध्यो। उठे रवाना हुआ। ढळिया न जेड़े चोर गोई खाए न आयो होमो। आए न पगों में पड़्यो, पग झालिया। बाबजी मेहर करो, म्हारे घरे पधारो, म्हारे घरे पग मंडणा करो, हूँ थने रसोई कराई। तो महाराज कह्यो, भाई, रसोई तो कराई, पण म्हारे तो के नेम है के केरे घरे रसोई करां, वो घरे हूँ के एक होने री मोर लिया करां। वो बाबजी कहे, होरी दोरी के हूँ थने मोर दई, पण म्हारे घरे हालो, रसोई करो के। तो महाराज कहे, हाल जाई भाई थारे घरे न, थारे घर रो एड्रेस दे रो, घर बीजो के थे थारे। तो फलाणे गांव में दड़े लारे एक कपरे ही कपरे घर म्हारो है, बहतियों सेटी। क्योंकि चोरों ने तो बहती में कुण बेहण दे, कपरे ही बिहाड़े के बा। ते अणपूछे आया रखे। अब बीजो दिन वो चोर गयो घरे, घरे जाए घर आळे ने कह्यो, तू यूं कर के एक आदमी रजे तो के मीठो भोजन बणा को हीरो धीरो। चोर रे घरों लुगाई कह्यो के थे हीरे रो घरे आटो कोन सब ठीक है। ये कह्यो के तू ओ जो होरो उधर ओसेंदो कर लिया, तो के पेट चिमेड़ी दे कोन पड़ो ही कोई। अरे के तू आज को तू एक आदमी जो तो जुगाड़ कर, वो पछे तू मने हदे हीरे रोंदे के। वो लुगाई गी तो को ठगों रे लुगाई ठगी जुए। पड़ो मगी के थी हास कूड़ करे, आटो लूण लई मोंगे। एक आदमी जिमे तो ये मीठो भोजन बणायो। जेड़े महाराज ने आवता दीठा, बंने जणा दौड़े हमा जाए पगे पड़्या। महाराज मन में जाणे भाई भगत तो पक्का, मोर पक्की दे। यूं ठा कोन है जो कोई काको हो हेंग ले के। अब ले गया महाराज ने हकरो आसन जमायो, हना हना पाड़ो कराए, बैठायो, रोटी जमाई। रोटी जीम रह्या महाराज। अब वो चोर बोलियो लुगाई ने कहे के हुणे के हाँ। के मैं अपने खोंडी होंडी में पड़े एक 99 मोरां। तो एक मोर लिया जको महाराज ने द्यो के। 99 रो कह्यो के महाराज रे थोड़को रूं ऊभा हुआ, क्यो के बरोबर बैठो कोठो महाराज जाणे म्हारे ही माथे में 99, ए 99 कोकर कह दी, गड़बड़ नी होवे। पछे महाराज दीठे भाई हो जावे भाई, हीरे घरे 99 हो सके। तो लुगाई मैं की फोफा फल्ला करी पाछी आई घरे, मैं सौंदर्य थी कोन ल्यावे के तुम्हारा, के मैं मोरां आई को। चोर बोले, मोरां कोन के काले मैं गुणे न राखे के न, मोरां गिये के। हमें होट लेन उठे लुगाई ने कूटण हम्पी महाराज ने कहे, हूँ ठोकी लुगाई ने। महाराज ने कह्यो के क्यों कूटे बाट लुगाई ने? तो के ना ना, थने ठा कोन ई रोन। काले मैं गुणे राखे, मैं ना दिगरे भाइयों ने दिने के। हमें पहाड़े पहाड़े होट पटके ठोके कहण ठा तो भरी दे कोन काई। महाराज उठ्या ले झोली झंडा रवाना होण का काई कोन नी है तो घणके कदी आवा तो दे री के। कहो ली दुख नाडू फरी महाराज रे के ढेला जाओ को इधर के। पेट खराब करो बंदर की। मैं थने जबान देनी हूँ, मोर थने पक्की दई। हाँ, हमें यूं करो महाराज, अब घर में तीन हो, तीन चौथो कोई तो है कोन। जको हूँ लुगाई री झड़ती लिया पछे थे म्हारी झड़ती लियो री, पछे हूँ लाई थारी झड़ती। तीन चौथो आदमी आयो को मोरों मैं घणो राखे घर में गया के। महाराज के लियोड़े झड़ते मने तो जावण दे, ले दट आडो फरियो के देखो कते तको के। हमें आ वो महाराज बीता बीता बैठा है के पाए। और सोर ढूको लुगाई री झड़ती लेने बेरो आपरा गाबा झाटके नोखे हटा के देखो महाराज मारे गुटकाई को। हमें महाराज हूँ थोरी झड़ती लाई के। महाराज के झड़ता लीनोड़े फटी वाला के ना ना खाली बात करो। अब महाराज रे वो झोली हंबाली ठा तो भाई माल तो है जी ते पण सीधो हाथ कोर खाते। सोले रे जब हंबाले झाटक झटकू कह्यो के महाराज के थोरे माथे में दमदमो थोड़ो मोटो लागे की है की। महाराज कहे भाई मोरो है, पर मोरो मारे है। सोर कह्यो 99 है जणो तो मारे है, अन 98 हो है तो है थोरे। मोरो 99 होते वो हाथ गुणोड़े जको कम ज्यादा हुवे के तो। मुकुट खोले न गुणिया के मोरो बरोबर 99। सोर कह्यो महाराज, थारा लखण एड़ा है, कुत्ता लार दे एड़ा। पण घरे आयोड़ा हो, मैं भगवान री लाज राखो। लुगाई इनके लिया के कुलड़की तो 99 मोरा राख मायने एक महाराज रे कर दियो भेंट। महाराज सो के नीत खराब की नी बापा, नीत नी खराब करो। एक मोर लियाए महाराज रे पगे साड़ी, पगे पड़ रवाना किना महाराज होरा होरा जाया। अन भले कदी आओ तो कपरो मत लाया। ये आओ तो मोदी आया तारे आया करो। महाराज के दड़ो पड़्यो हूँ पासी गयो रे हीम को बोन के। सारी उम्र खप्यो धन कमायो ने 1 मिनट रे में बिल लाग।